কিন্তু এতিয়া কালি পৰহি ল'ৰাবিলাকে চাহ আদিবাসী আদিবাসী ৰাওৰমান আদিবাসী বুলি কেৰেলা। কিন্তু অসমৰ কাৰণে, অসমত আমি চাহ জনগোষ্ঠী। কোনোবাই কওক বা নকওক নাজানো, দুলাল মানকি নেমানে এইবিলাক কথা। राउरे मन के जोहार, राउर मन के स्वागत करथन प्रेमजीत बोदरा ब्लॉग्स चैनल में। और ई वीडियो के द्वारा से हमिन कुछ भी उसन चर्चा करे के लिए नहीं जाती या फिर केकरो मन में हमिन ठेस पहुंचाए के लिए कुछ उसन नहीं कराती। लेकिन ई वीडियो के राउर मन शुरू से अंत तक ले देखबा, उकर बाद में राउर मन अपन जे भी ओपिनियन है के जे भी फीडबैक रही उके कमेंट में बरसाए देबा। झुमुर सम्राट पद्मश्री दुलाल मानकी दादा केर एगो न्यूज़ में कुछ देखलन, उकर बाद में मोके तो ठीक नहीं लगलक। और साथे साथ बहुत उसन आदिवासी भाई बहन मन जे मन बहुत ही दुख करत हन या फिर दुलाल मानकी दा के तो बहुत कोई रेस्पेक्ट करत रहन, लेकिन जे उकर मुख से निकलल भाष्य, जे उकर मुंह से निकलल शब्द मन से होय तो बहुत सारा एखन अफरा तफरी मच चुके। और वो न्यूज़ में एक्सपेक्ट नहीं कर रहे कि दुलाल दा उसन बात मन के कही। और उकर से विशेष करके हमिन कर आदिवासी समाज में बहुत एक ठो इफेक्ट पड़ा थे। और साथे साथ जितना ही आदिवासी समाज कर जितना कार्यकर्ता मन हन उमन बहुत दुख महसूस करत हन। কিন্তু এতিয়া কালি পৰহি ল'ৰাবিলাকে চাহ আদিবাসী আদিবাসী ৰাওৰমান আদিবাসী বুলি কেৰেলা। काल परसों कर छोड़ा मन खूब आदिवासी आदिवासी राउर मन कहेन उसन कहते। तो ई चीज में मोके एकदम first of all मोके ई चीज से मोके बेया लगलक, दुख लगलक। राउर मन, what is the meaning of राउर मन? जे व्यक्ति के हमिन रेस्पेक्ट करिल, रेस्पेक्ट कर तौर से वो व्यक्ति जन के जखन हमिन संबोधित करिल सेकन हुआ राउर मन, यानी कि उके श्रद्धा यानी कि रेस्पेक्ट जनाई के उके राउर मन उसन एक तो वर्ड कहिल। जैसन कि मैं वीडियो शुरू करे से पहले राउर मन के कहलो, राउर मन के जोहार, मोर नाम प्रेमजीत बोदरा, उसन मैं राउर मन के कहलो ने। राउर मन that means what? हमिन के को रेस्पेक्ट करले से राउर मन उस शब्द के यूज करेल। लेकिन ई चीज मन से जैसन दुलाल दा कहलाक ठीक नहीं लगलाक। কিন্তু এতিয়া কালি পৰহি ল'ৰাবিলাকে চাহ আদিবাসী আদিবাসী ৰাওৰমান আদিবাসী বুলি কেৰেলা। जैसन कल परसों कर छोड़ा मन वो चीज मन जैसन यूज करके कहला कल परसों कर छोड़ा मन, या कल परसों कर छोड़ा मन होले तो चेंगड़े रहबेन, उमन तो छोटो छोटो छुआ मन रहबेन। एक तो छुआ के बढ़े के लिए भी 1-2 साल लगेल। कल परसों कर छोड़ा मन उटा कैसन संबोधित करलक वो चीज तो एकदम हमके ठीक नहीं लगलक। কিন্তু আমি অসমত আমি চাহ জনগোষ্ঠী হিচাপে আহিছোঁ। কাৰণ আজি মই জন্ম হোৱা আজি মোৰ প্ৰায় 60 বছৰ হ'ব। জন্ম হোৱাৰ দিনাৰ পৰাই যেতিয়া মই ডাঙৰ দীঘল হৈছোঁ, তেতিয়াই আমি চাহ জনগোষ্ঠী বুলিয়েই জানো। और जैसन राउर कहले कि राउर के रेखन 60 इयर्स हुआ थे, 60 साल, और राउर जन्म से अपने आप के चाय जनगोष्ठी कह के जनिल। और जैसन मैं राउर के शायद आज से 5 साल पहले राउर के एगो इंटरव्यू ले रहा हूँ, सेकंड राउर कहत रही आदिवासी ऐसन करे के लगे, ऐसन डेवलप करे के लगे। तो 5 साल में कैसन राउर अपने आप के बदलाए ले ले उके समझे के नहीं सकलन। मैं यदि संभव हो तो लिंक मन के वीडियो के डिस्क्रिप्शन में दे देबो। आज से 5 साल पहले मैं इंटरव्यू ले रहा हूँ खुद दुलाल दाकेर। আমি অসমত আমিতো আদিবাসী হয়েই, আমি ভাৰতবৰ্ষৰ, কিন্তু আমি অসমত আমি চাহ জনগোষ্ঠী হিচাপে আহিছোঁ। और साथे साथ और एक चीज के कहे कि हमिन जितना कोई आ ही चाय जनगोष्ठी बन के आही, अगर हिस्ट्री खोले के गेले बहुत बड़का हो जाई। एखन यदि राउर देखबे, हमिन के आसामी में देखबे होले बहुत सारा डिस्ट्रिक्ट में बगने नहीं खे, तो ऊ जगह के आदमी के राउर कैसन चाय जनगोष्ठी कहबे या फिर उमन मानबन ना का चाय जनगोष्ठी कहले? कहियो नहीं। राउर तो हमिन से बहुत बड़का, बहुत एज में, और राउर कर मुंह से ऐसा शब्द मन एकदम शोभा नहीं देवेला, ठीक नहीं लगेला। इतना रेस्पेक्ट करिल राउर के। आज जैसन राउर जैसन कहले तो राउर के मोय सिर्फ एकेटा बात कहे के लिए चाहत हूँ, काम करे के लिए ऑनलाइन, काम करे के लिए ऑनलाइन, तो कितना ठू आदमी के कौन कौन जगह में काम करे के लिए ऑनलाइन, केकरो ठिन कोनो लिस्ट है ना का जे अमुक अमुक आदमी के अमुक अमुक जगह से ऑनलाइन, या फिर कितना आदमी कहाँ से आए रहन, कौन कौन जगह में आए रहन, उकर भी कोनो शायद डेटाबेस एखन तक ले नहीं है। एखन तक ले बहुत कुछ आदमी माना है जेकर बागान से कोनो टर्म से नहीं खे। उमन बस्ती में रहे ना, बस्तियार है क्या। उमन उमन बहुत आगे से उमन कर माटी बाड़ी, खजना फजना, हर एक चीज मना है। तो उमान के यदि सब चीज के रौर यदि चाय जनगोष्ठी हमचाई के काहे के लिए खोजबे, उतो तो किखनो पॉसिबल नहीं हुई। और जैसन राउर कहा थी, हमीन आदिवासी लगी खाली आसाम में हमीन का चाय जनगोष्ठी, उटा कैसन होए? आज हमीन देखे के लिए जब बहुत सारा व्यक्ति मन वेस्ट बंगाल में आहन, बहुत सारा जगह मन में आहन। उमन तो कखनो अपन कास्ट के चेंज नहीं कर हन या फिर दूसरा नाम से नहीं बोला हन, तो फिर हिया ऐसा पॉलिटिक्स का ले? आज देखे के लिए जब बोले, बहुत सारा देश में लेकिन चाय कर खेत है, बहुत सारा देश में चाय कर खेत है, लेकिन बहुत सारा देश में तो ये नामाकरण में नहीं खे। মানুহে কয়, চাহ বাগান সে তোৰ জন্ম হয় নেকি? চাহ বাগানৰ পৰা জন্ম নাই হোৱা, চাহ বাগিচা আমি গঢ়িছোঁ। গতিকে আমি চাহ জনগোষ্ঠী যদি কয়, বেছি শোভা পায় মোৰ ক্ষেত্ৰত, মোৰ কাৰণে। बागान में सिर्फ हमनी कर आदमी तो काम नहीं करे ना, बहुत सारा आदमी मन बागान में, यदि पूरा डेटाबेस चेक करे के लिए जाबे, बहुत सारा आदमी मन चाय बागान संगे जोड़ित तो हैं। तो उमन के राउर एक बार पूछ तो उमन अपने आप के उमन कर परिचय देबाई होले। उमन कर जे जाइत करे कान, जे अपन ओरिजिनल परिचय उके देबाई। এতিয়া লগাই দিছে চাহ জনগোষ্ঠী আদিবাসী মেন, এইটো হ'বই নোৱাৰে। একদম চাহ জনগোষ্ঠী চাহ জনগোষ্ঠীৰ, আদিবাসীটো আদিবাসী। और एखान जोनटा चीज है, राउर कहाती चा जनगोष्ठी आदिवासी, चा जनगोष्ठी तो चा जनगोष्ठी, और ऊ चीज के हमीन तो बहुत पहले से ही कहा थी, जे मान चा जनगोष्ठी में रहे खोजे ना, उमान चा जनगोष्ठी में रहो का, उकर में हमीन कर केकरो कोनो प्रॉब्लम नहीं है। और जे मन हमारे आदिवासी लगी हमीन के जबरदस्ती चाय जनगोष्ठी बनाए कर कोशिश नहीं करा, उठो हमीन आगे भी कह रही। और जेकर जे इथी में रहे के लिए है, उकर में रह दे, उकर में हमीन कर केकरो कोनो कहोइया ही नहीं है। और एखान राउर जानाथी से बहुत बढ़िया से आदिवासी वेलफेयर एंड डेवलपमेंट काउंसिल बन चुकलक, आदिवासी पीस एकॉर्ड हो चुकलक, और उकर बाद में ऐसा बात मान के राउर कहले एकदम ये बात मान शोभा नहीं देवेला। आज देखे के लिए गेले से ई चीज के लिए कितना संग्राम, कितना संघर्ष करल बाद में आदिवासी जे वर्ड टा हमीन हमीन कर परिचय टा हिया बहुत मुश्किल से मिल है। हमीन कर आदिवासी छात्र होन था, हमीन कर और भी संगठन मन है, उमन कितना अपन संग्राम करके आज ई वर्ड के पाइक ले मुश्किल हो है। और आदिवासी वर्ड ले बहुत संग्राम चल है, इसने ही आदिवासी वर्ड टा नहीं आई। जाए लगोक राउर के पर्सनली अच्छा लगोक चाहे नहीं लगोक, लेकिन राउर के पर्सनल अच्छा नहीं लगी कही के तो राउर सब कोई के समटाई के तो राउर जे दिशा में लगे नहीं सकबे ना, राउर जबरदस्ती के को कोनो नामकरण देख नहीं सकबे ना। চাহ জনগোষ্ঠী আদিবাসী মেন, এইটো হ'বই নোৱাৰে। একদম চাহ জনগোষ্ঠী চাহ জনগোষ্ঠীৰ, আদিবাসীটো আদিবাসী। আমি সৰ্ব ভাৰতবৰ্ষৰ আমি এজন আদিবাসী মানুহ আমি, কিন্তু অসমৰ কাৰণে অসমত আমি চাহ জনগোষ্ঠী। हाँ, का कहले बहुत बुझ नहीं पालो नी बातटा के। আমি সৰ্ব ভাৰতবৰ্ষৰ আমি এজন আদিবাসী মানুহ আমি, কিন্তু অসমৰ কাৰণে অসমত আমি চাহ জনগোষ্ঠী। राउर ऑलरेडी कह चुकले कि समग्र भारतवर्षर, यानी कि पूरा देश भर कर, तो फिर आसाम टा कहाँ है? राउर मुझे बताओ। तो आसाम टू भारतवर्ष में यहाँ है, तो फिर हमिन यदि हुआ रहले और একটা নাম, হিয়া रहले और একটা নাম, हुआ रहले और একটা নাম, होबे ना का? ওটা तो होबे नुआरे। राउर जैसन माने अपने आप के का साबित करे के लिए चाहले नहीं जनाथुन, लेकिन जे मुंह में अलग से के कहले, लेकिन एक बार भी नहीं सोचले इकर द्वारा से हमीन कर जाए तो में का इफेक्ट पड़ी, नहीं पड़ी, या यानी कि इकर द्वारा से राउर मान कर जे भी चाहता मान रहेन, उमान कर भी मन में बहुत ठेस पहुँचलक। ঠিক আছে, ব্ৰিটিছে আমাক ইয়াত অসমত আনিলে, চাহ বাগিচা গঠন কৰিলে, চাহ বাগিচা খুলিলোঁ, চাহ গছ ৰুলোঁ। পাতটো কোনে ছিঙিব? তোৰ নানাই ছিঙিব নেকি? তোৰ জাতি গোষ্ঠীয়ে ছিঙিব নেকি? পাতটো আমাৰ মানুহেই ছিঙিব লাগিব, আমাৰ মানুহেই পাত কাম কৰিব লাগিব। গতিকে অবান্তৰ কথা, অযুক্তিকৰ কথা, এইবোৰ মাল নথকা মানুহৰ কথা, ভাষ্য এইবিলাক কৰি পেলাই আমাৰ মাজত বিভ্ৰান্তি সৃষ্টি কৰিবৰ কাৰণে এইবিলাক কথা কয় আৰু। एक्चुअली कहे के लिए गले से ई पूरा विभ्रांति कर सृष्टि तो राउरे कर ले। जैसन कि राउर कहले कि माথাत माल नथका মানুহ, পাতটো কি তোৰ নানাই ছিঙিব? हमीन कर आदमी का सिर्फ और सिर्फ कि बगाने में काम करके अपन जीवन यापन करबेन ना का? एखनो तकले हमीन कर उस 60 साल आगे कर चिंताधारा में हमीन जीवई ना का? एखनो यदि हमीन पूर्णा चिंताधारा से उ तोर नाना যদি পাতাই তোরাত রহে, তৈও আজ পাতাই তরবে। तो डेवलप के कन होबे रे भाई? मैं राउर के यहाँ कोनो ब्लेम नहीं ठोकाथन, राउर के कुछ नहीं कहथन, लेकिन राउर के जे चिंताधारा से राउर कहले, इटा में तो मैं बिल्कुल सहमत नहीं हूँ। राउर के मुँह से ऐसा निकलल बात मन से हमिन के बहुत दुख लगे और आज दुख लगे से ई बात मान के मैं आवेग में कहथन से बहुत बड़का आदमी लगिस राउर, हमिन से बहुत ज्ञानी आहिस। हमिन कर से राउर कर सोच विचार, चिंताधारा, बहुत सोचे कर कैपेसिटी राउर के रहे। हमिन तो कल परसों के छुआ पुता मन लगी, तो उ हिसाब से राउर कर होय तो चिंताधारा और अपग्रेड होए लगी, हमिन से बेहतर राउर हमिन के रास्ता देखे लगी। यदि राउर कर चिंताधारा ऐसा रही, राउर ऐसा यदि चिंता करबे कि हमिन कर आदमी तो पता ही तोरे लगी, ऐसा करे लगी, तो वो डेवलप कहीं केखन हुए? तो ई विषय ऑल ओवर बात मन से राउर मन का कहे खोजा था, एखन राउर मन कमेंट करके बताबा। और मैं यह कहूँ दुलाल दा के कि मोर अब राउर कर मन में कोनो ठेस पहुँचाए के लिए नहीं रहे, लेकिन जे भी प्रेस मीट के मैं देखलन, उकर देखाय कर बाद में ऑटोमेटिक सेंटिमेंट आई गेलक। एज ए आदिवासी मोके दुख लगाते, जैसन कि मैं रहल कहते हन कि को जबरदस्ती हमिन के को आदिवासी बनाई भी नहीं सकबोय, के को जबरदस्ती हमिन के को चाय जनगोष्ठी बनाई भी नहीं सकबोय। सब अपन अपन क्रियाकरण, सब अपन अपन खेल, सब अपन अपन माइंडसेट कर खेल, सब अपन अपन चिंताधारा के ऊपरे चली। तो बस मैं बगरा नहीं कहबो और ये वीडियो के माध्यम से मैं इतने कहूँ, राउर मन के एक चीज़ के कहूँ कि जखन हमिन एज ए पब्लिक के आगू में जैसन हमिन बात करबो, तो हमिन के हमेशा ई चीज़ कर ध्यान रखे के लगे कि हमिन कर मुंह से निकलल बोली, मुंह से निकलल बात मन के जखन पर्सनल में आई, वो बात तो दूसरा होला, लेकिन पब्लिक के आगू में जैसन प्रेस मीट हो, चाहे प्रेस कॉन्फ्रेंस हो, या फिर जैसन हमिन पब्लिक के कहती, उ चीज़ में ऐसा ना कह देबो जैसन कि एक ठो बात ले हमिन पूरा एक ठो समाज जे हमिन कर पीछे पड़ जाए, या फिर एक ठो बात ले जे बहुत सारा व्यक्ति हमिन केखो ब्याह पाइक ले बाध्य हो जाबो, या फिर हमिन कर मन में दुख आई। तो वो चीज़ के ध्यान में रखे का है और ये वीडियो के मैं हियाँ समाप्त करत हन। जय जोहार, जय आदिवासी।